नवाबाद जे पटन खां प्यारे दोस्त ऐं ख़ूबसूरत एडिटर सिकंदर अली महर असांजे चूंड करे मोकिलियो आहे शफ़ीक जान थेबो जो ख़ूबसूरत नज़म। तोलाए हिकिड़ो अर्ज़ असांजो यार मञी त सुवाल कयां, तोलाए हिकिड़ो अर्ज़ असांजो यार मञी त सुवाल कयां, दिलि खपे थी तुंहिंजी साईं कीअं तोसां ही ॻाल्हि कयां। चप चवण लाइ कोन चुरनि था, केॾा जज़्बा रोज़ मरनि था, तुंहिंजे साम्हूं ईंदे ईंदे तोखां वापसि वेंदे वेंदे, तुंहिंजे साम्हूं ईंदे ईंदे तोखां वापसि वेंदे वेंदे, पल उहे सभु मुंहिंजा प्यारा मुंहिंजे वस में कोन रहनि था। रोज़ इरादा मुंहिंजा पोइ, रोज़ इरादा मुंहिंजा पोइ, सूलीअ ते सभु यार चढ़नि था, सिबंदे सभु दर्द हीअं में, सिबंदे सभु दर्द हीअं में, कहिड़ा वेही तोसां हाल कयां। दिलि खपे थी तुंहिंजी साईं कीअं तोसां ही ॻाल्हि कयां। अॼु पने ते ख़्याल समूरा, अॼु पने ते ख़्याल समूरा, टांके टोपे ठाहियां वेठो, दिलि जी धड़कन तेज़ थिए पई, लिखंदे ई कुझु ॾाहियां वेठो। सभु उमेदूं तो में सांढे, सभु उमेदूं तो में सांढे, तोखां करे ई भायां वेठो, तोखे ई बसि रहम अचेशल सुवाल असांजो यार अघेशल, तोखे ई बसि रहम अचेशल सुवाल असांजो यार अघेशल। थींदे मुखातिब तोसां पने ते पूरा पंहिंजा तो ख़्याल कयां। दिलि खपे थी तुंहिंजी साईं कीअं तोसां ही ॻाल्हि कयां, दिलि खपे थी तुंहिंजी साईं कीअं तोसां ही ॻाल्हि कयां।